सब्सक्राइब करो मेरे चैनल को और दबाओ घंटे को, ताकि आपको सबसे पहले मेरा वीडियो देखने को मिले। Hello everyone, this is Vinay, welcome to my channel. तो चलो, आज के ब्लॉग, स्वागत है हमार जासमीन विनय राठौर ब्लॉग्स में। चलो, फिलहाल आज कुछ खास प्लान नहीं है। आज का बताऊँ, यहाँ ना छोटी के एक ठो गिटार रहिस, तो ओला ना प्रैक्टिस करत हे बाहर में। तो चलो, मैं दिखात हूँ कि कौन कौन से गाना बजात हे और गिटार बजाना आथे कि नहीं। बाकी कभी नहीं बजाइन हे, छोटी के है, छोटी खरीदिस हे, बहुत दिन हो गए खरीदे हुए। तो फिलहाल ओला दोनों जी प्रैक्टिस करत हे और हमर बर नाश्ता ला दीन हे। तो चलो, पहले रोटी खा ली, नाश्ता कर ली, ओकर बाद में तुम्हला दिखात हूँ कि बाहर में का चलत हे। मोर छोटी बहनी और दोनों जी गिटार के प्रैक्टिस और गाना गात हे। चलो दिखाबो नीचे बाहर में, बाहर में। चलो। तो चलो, आज बनिस हे सुबह सुबह नाश्ता। ये तो रात की सब्जी, ये अभी की चटनी, ये पराठा और ये शायद तक ना एमे ये सब्जी मिलिस हे, मतलब रात के सब्जी ला एमे डाला गिस हे, मतलब ये पत्ता गोभी के पराठा बनाया गिस हे। चलो, चलो, चलो। एमे प्रैक्टिस किया जाता है, कहत रहो। एमन गिटार, छोटी की गिटार ट्राई करत हे। वाह, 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 मस्त बजात हे, मस्त बजात हे, एक नंबर बजात हे जी। चुकी तेरी पलकों से, पलकों से मिल जाए मुझे पनाह, जाए ना मेरे निशान, मिल जाए मुझे पनाह, मेरे निशान, मेरे निशान, मेरे निशान, मेरे निशान। तो अभी मन बजा के दिखाही ना। चलो जी, बजाओ। कइसे गाथे? चुकी तेरी पलकों से मिल जाए मुझे पनाह। चलो, चलो। चुकी तेरी पलकों में मिल जाए मुझे, हाँ। गाना मेरे को याद नहीं आ रहा है, गाओ तो। कि तेरी, चलो। ना, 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 ना। झुकी तेरी पलकों में मिल जाए मुझे पनाह। जोर से। मेरे निशान, मेरे निशान, मेरे निशान, मेरे निशान। हाँ, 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 हाँ। देखो छोटे, सीखो, सीखो, सीखो। निशान। आज गिटार के प्रैक्टिस चलत हे। देखो, अभी गाना सुनाही मन ना, उधर गाना बजात हे गिटार। छोटी ला सिखा रहे हैं ना जी। चलो, देखो तो कौन सा गाना बजाही, रुको ना, सुनात हूँ गाना। गिटारिस्ट। हमर घर में ना बहुत दिन से गिटार हे, छोटी खरीद के रखे थे, लेकिन आज तक नहीं सीखिस हे ये। चलो, अभी मन गा के सुनाही ना, तो चलो, वन टू थ्री कहत के शुरू हे ना। चलो, वन टू थ्री। यूं पागल रहते हैं दीवाने भी, अब हमको दीवाना कहते हैं। मेरी मोहब्बत में यूं पागल रहते हैं दीवाने भी, अब पीछे तेरा नाम बताते हैं। गाना भी याद नहीं। अरे है, तारों को गिन गिन कर, तारों को गिन गिन कर कटती है मेरी रातें, दीवारों से अक्सर करते हैं तेरी बातें, हम तेरी मोहब्बत में यूं पागल रहते हैं, दीवाने भी अब हमको दीवाना कहते हैं। वाह, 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 वाह। ताली बजा दो छोटी जोर से। तो चलो, आज के ब्लॉग बस यहीं तक। तो फिलहाल ना, एक चीज़ है कि हमन ला कल से जाना है, 2 अक्टूबर है कल से, तो हमन ला जाना है कहाँ बोले तो तोलमा गांव, मोर बचपन के गांव है, जहाँ मोर बचपन बीते है। मतलब मोर पापा के ड्यूटी रहिस तोलमा गांव में, लैलूंगा वाला, तो वहाँ रहत रहेन। तो वहाँ पे मैं 8वीं क्लास तक मैं वहीं रहे हूँ, वहीं पढ़े हूँ। 8वीं के बाद में चल दे रहेन रायगढ़ पढ़े बर। तो फिलहाल चलो वहाँ के आप मन ला दिखाबो, तोलमा वाला अगला ब्लॉग में, ठीक है। वो शायद आ सकत है हिंदी वाला ब्लॉग में, तो जाके सब्सक्राइब कर दो, नहीं करे हो ता, और एला जल्दी सब्सक्राइब कर दो, ठीक है। चलो ब्लॉग यहीं तक रही, और अगला ब्लॉग तोलमा गांव के। चलो मोर बचपन के गांव पहली बार लेके जात हूँ मोर वाइफ ला, और बाकी मैं तो फिर जाते रहत रहे पहले भी, और अब भी कभी कभी चल देता हूँ। तब ब्लॉग चलो आज के वहाँ प्रोग्राम है गांधी जयंती 2 अक्टूबर, ठीक है। चलो लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो जल्दी से, thank you. अगर अच्छी लगी तो वीडियो को लाइक कर दो, चैनल को सब्सक्राइब कर दो और